तो संगवारी हो, अभी सुबह के टाइम हो चुके हे। गुड मॉर्निंग, जय जोहार। और अभी मैं ह खाना बनाए के तैयारी करत हूँ। नानू चल दिस अपन मइके, अउ अम्मा ह एती पेपर पढ़त हे अउ साथ ही साथ आम खात हे। मैं भी खाए हूँ, अभी खट्टा हे। अउ देखो, ये दाल में सीटी ही नहीं पड़त हे कुकर के, दो बार हो गए। एक बार पूरा पानी ह एदे पूरा बह चुके हे एती, दोबारा पानी करके चढ़ाए हूँ। अउ एक करेला ल तलना हे मोला एदे। तो दाल वाल मैं अभी बंद कर देता हूँ, एखर अभी कुछ समझ नहीं आथे, मतलब बाद में देखूँ मैं। और इसी मैं मसाला रेडी कर लिया हूँ करेला बर, ताकि एखर जो कच्चापन है वो निकल जाए। इसे ना लहसुन कच्चा और हल्दी के फ्लेवर ज़्यादा आथे, है ना। तो ये भी रेडी हो चुके हैं, तो निकाल लेते हैं मैं। तो अभी लेके जात हूँ मैं, एला बनाहूँ। ओती दाल ह अब ले बन जाए रहितिस, फेर आज परेशान करत हे कुकर ह। अउ अम्मा ह आज पेपर म का चीज के बारे में पढ़त हस मैया? आनी बानी के समाचार दे रथे, मदर्स डे हे, वो हर भारत और पाकिस्तान के लड़ाई में युद्ध विराम लग गए हे। भारत और पाकिस्तान के लड़ाई के बारे में दिए हे, जो कि अभी रुक चुके हे। इतना खांसत हे हा, डॉक्टर घर जा कहाथे तो नहीं जाथे। अउ मदर्स डे के बारे में दिए हे, तो पढ़त हे बहुत समय के, है ना। सब शहीद हो हे, तेन मन ह अपन लइका मन ला दोबारा फिर से उही म भेजत हे, है ना। कोकरो भाई शहीद हो हे, तो दोबारा अपन फिर से कऊ दूसरा बेटा हे, तेन मन ला भेजत हे ऐसे, या फिर अपन बाप के जगह म कोई बेटी मन ह जात हे, ऐसे कहिके अम्मा पढ़ पढ़ के बतात हे। अउ आज जीतू जी मोर कान ल देखिस त बोलत, "कुछ पहिरे नहीं हस तैं ह," ऐसे एक बोलत हे। तो हाँ, नहीं पहिरे हूँ, ओ दिन बड़े से कान के पहिर लिए रहे ना, तो निकाले हूँ, ओकर बाद से पहिरेच नहीं हूँ। अउ आज मदर्स डे के अवसर म अम्मा ह अपन मइया ला याद करत हे, अपन अम्मा ला। अउ कहत हे कि दिखा देबे आज मोर अम्मा ला। नानू रहितिस तोला कहिते, अब नानू चल दिस ना अपन, आज सुबह से वो ह अपन मायके के लिए रवाना हो चुके हे, जो कि मैं वीडियो नहीं बना पाए हूँ और ओखर चैनल में देखो आप मन ह। तो दिखाहूँ आप मन ला नानी ला बाद में। पहले घर के काम कर लेता हूँ, खाना बना लेता हूँ और झाड़ू पोछा भी करना है। देखो लहसुन वगैरह छीले हैं यहीं पास बैठ के। अउ ओती वो आम रखाए छे, ओला ना आज नहीं काटा है वाले ला, पुराना एक ठो रखा है ना, ओला काटहूँ, वो मीठा होही। एला एक दो दिन रखबो ना तो फिर एहू मीठा हो जही नहीं। तो मिलथन फिर आप मन से बाद में। का खात हस मैया? भजिया। भजिया। एती नाश्ता लेके आए जीतू जी। ये चटनी अच्छा लगत हे। तो नाना बली, और नाना बली खा लेही। हाँ, यही को दे दे, नहीं तुम्हारा को दे दे। ए भांटा भजिया। अउ भजिया कहाँ गए? अब नहीं है का? नहीं है। वो थैला में है, वो लाल वाले थैला में। चिंटू, क्या ढूंढ रहे हो? खिलौना दिखाओ अपना खिलौना बेटा। ये रहा। आज तो चिंटू के सब दोस्त आने वाले हैं, है ना? शौर्य गांव गया है, आज उसके पापा लेके आएंगे उसको, है ना? तो स्वागत करते हैं मिट्ठू के साथ, कह रहा है चिंटू। क्या नाम रखे हो आप इसका? कल लेके आया है, नहीं खबर, पार्लर के वही कती है। गंगा राम कहाथे मैया। फूंक नहीं मारते उसको रे, ऐसे दबाते हैं ना यहाँ पे, देखना ऐसे तो बजता है ये। ये है ना, वो हर एक माल वाला है ना, 10 रुपये वाला, तेखर सेती उतना अच्छा नहीं है, मतलब दिखे में अच्छा है लेकिन बजत नहीं है उतना क्वालिटी, मतलब हो गया, सॉरी। ओ, एती बर करेला तलत हे। बस ना भाई के मत रो, सॉरी, गलती हो गया मेरे से। और वो कई घंटा रोही, मतलब कम ताप में अच्छा से तले, मतलब तलायन देते हैं, है ना? ओहो, माफ कर दो। कौन सा लेबे तैं? दे तो ठीक लगन। का बस रही हो? काटे काटे वही। नहीं पता कैसे नाम। गदेली है दे, और ये गुल्लेट है भैया। गुल्लेट का। एक मिनट ले बोल। चल नहीं है तो ले ले मछली। चला। वो सही नहीं मीठा है वो। दिया। चल चली ना, टमाटर वगैरह लेना है, फिर सीधा घर जाबो। चिंटू कुछ कुछ मंगाया है। चलिए, धूप में एकदम से ना पूरा हो गया है। तो मछली, अउ लेबे? एको ठी मछली, ललचात रहे। मैं है ना भूंजी ले बर आ रहे हूँ, चिंगरी भी लेना रहिस, लेकिन चिंगरी नहीं मिलिस हे। तो ये साइड, ये कौन सा जगह है यार? नया बस स्टैंड तो है। नया बस स्टैंड ना, तो वो मेर मंडी चौक मेर लगा है ना, तेला हटा दिए है। तो मैं कहता चल आज मोला देखना है कि कौन मेर लगथे इसे करके। तो दो ठो भूंजी पसंद आए है, अलग अलग भूंजी, का का नाम बताइस हे, तो आप मन ला घर जाके दिखाहूँ। चिंगरी नहीं मिलिस, ना ही छोटे मछली भी नहीं मिलिस, कच्चा वाले, बड़े बड़े मछली है, तो हमन नहीं लेथन। दिखा दीजिए उस साइड ला। दिखाता हूँ, ले। दिखाए। तो संगवारी हो, अभी हमन घर आ चुके हन और घर आए के बाद म एती बर मैं ह अम्मा मन ला बुला लिए हो, मेरे गेट में बैठे रहिस हे, आ तो कहिके। तो ये दे अम्मा बर दवाई लाए बर आ गए, बस स्टैंड ले आवे ना। हाँ। ओ मेर मैं बोले है ना, एक मेडिकल बंद रहिस हे, जिहाँ लेते हैं, तिहाँ ले। तो घर से ती बुलाना है मेला कि मन हाँ। केंद्र जो बोलते हैं, उसको ले आओ ना, फिर जाना, सोनिया चाह खा के जा। जल्दी आ, नहीं कहीं कुछ। दो किस्म के ले आए हैं, तो मोर बोला थे कि कल सोमवार हो जाए, फिर काबर दू ठो ले आए हैं। नहीं, एक ठो निकाल के खाओ। फिर सब सुखो दे ना। हाँ, देही बनाई। सुखा के जगह गदेली भूंजी हुई है। का भूंजी है? ये ना, एक आध महीना के अंदर अंदर में पूरा अंडा भरा दी। कई ठन में होही घला। हाँ, लगत है, लेकिन देख के अंडा में भी, लेकिन वो बोलत रहिस नहीं है अभी। वो दिन तो ला दी, लेकिन मरी से अंडा है तो जाओ ना रे, निकाल लो एक ठो। ये है ना, चिरवा भूंजी। तो चिरवा भूंजी बना दे, तब उसने खाते हैं। लेकिन देख अच्छा लगत है। अमचूर में बनाइन का नहीं है? बना लेंगे। है ना? है ना जी? हाँ, मैं। अरे तो तैं नहीं खाबे तो तोर बर अलग से बना देबो। तैं कहिथस ना, वो तो आज मिठाथे, अम्मा बनाथे। अमचूर में त मिठाथे कहिथस ना तैं। अमचूर हो गया, मैं खुद दे। भूंजी अच्छा लगथे तो मैं ले आए हूँ, लेकिन कोनो खवैया नहीं है तो इसना हो गया। अब काला ए, रंजीत, तो चल ही ना, तब मैं बनाबे हमर बर भूंजी में, वो दोला बनाना लगेगा। पूछा वाले ना। वो भी एकदम ताजा टाइप के है, मस्त। और फिर सुखोए के बाद सुखड़ी लगे नहीं। अरे अंदर में हो गया। संगवारी हो, ये वाले वीडियो क्लिप ला अगर आप मन नहीं देख सको ना, तो स्किप कर दे, हाँ, स्किप करके देख ले। हाँ, अभी मोर मुंह बनत हे जीतू जी के पैर ला साफ करे के टाइम, काबर कि मोला डर लगत हे ओकर घाव ला साफ करत करत कि एकदम ज़्यादा वो मत हो जाए, घिसा मत जाए, ओला दर्द होही ऐसे करके, है ना। तो मैं हाँ साफ करत हूँ अभी। और ये वाले क्लिप पुराना हरे, आप मन ला पता है कि एक्सीडेंट हो रहिस अभी, तो इतना पास से नहीं दिखा रहे हूँ। और ये वाले क्लिप ला भी नहीं शेयर कर रहे हूँ आप मन के साथ, लेकिन कुछ टाइम पहले एक कमेंट रहिस हे ना कि ओखर फेस में दाग पड़ गए है अभी भी, तो वही ला देख के कि का होए हवे भैया के फेस में ऐसे करके, तो मैं सोची चलो अभी मोर पास रहिस हे वीडियो क्लिप, मैं ध्यान नहीं दे रहे हूँ तो शेयर कर देता हूँ, ऐसे करके शेयर करत हूँ आप मन के साथ। अभी खट्टा सब्जी नहीं खाओ कहत हे, यही वजह से। अभी मत खान बेटा, कल खाए ना। अम्मा बोल रही है ना। दे देगा, ओकर खवो नहीं खाए दे बेचारा के। ए, पूरा रोइच देथे लइका मन ला, खेलाल नहीं आवे। मैं डैड की बात मानूं या इन सब की? मेरा बात मानो, डैड की बात मान। दे देगा एक ठो। बाद में खाना। डैड की बात सुन ले। पानी पिया है? हाँ, पिया है। और पढ़ाई के लिए अगर सब लोग बोले तो आप किसकी बात सुनोगे? अरे, एकर गोठ ला हम बता बाद में। ये ले आ। हमन ला खात रहिस का? ये तो इधर का पानी, वो गरम वाले मत पीना, इधर आओ। काय बा? ले। अरे बेटा। इधर ना पी बेटा। यह बामी उमी एक जगह चीर दिए। कई किस्म के हे एमा, धुन सब हे। ये सब बामी हे का मैया, काट काट दिए हे ना। घर का पानी पियो, घर का। ये क्या लिखा है इसके पीछे में? ये क्या है? क्या पता? क्या लिखा है? मैं उतना पढ़ा नहीं हूँ, बताओ क्या लिखा है, मुझे पता नहीं। क्या लिखा है मम्मी, बताओ ना ये। ये। तो संगवारी हो, आप मन ला वीडियो देख के समझ में आ गिस होही कि ये पुराना वीडियो हरे। तो जो कुछ भी पुराना वीडियो क्लिप बचे हुए, वही ला मैं आप मन के साथ शेयर करत हूँ। और अभी हमन भूंजी लेके आए रहेन, तो मैं बस वही देखत हूँ, मोला बहुत अच्छा लगथे भूंजी। तो बस लेके आए हूँ, तो ले नहीं आए कहिके मोला बोलत हे इमन ह। तो आज के वीडियो बस यहीं तक रहिस हे, आप मन से फिर मुलाकात होही, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।